ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव के फैन हो चलेंगे तैयार। काहे कि खेसारी लाल यादव के एक बहुत ही बेस्ट मस्त खतरनाक महा खतरनाक लोकगीत रिलीज होके जा रहल बा। जौना गाना के टाइटल बा हम पातरे पातर सैया मोर। अरे हम पातरे पातर मोर सैया। इ वाला गाना कब तक लौटा कौना चल सा तो कौ तरीके गाना रिलीज कर लेता। गाना में काम के कइले बा पूरा फुल जानकारी मिले तो लोग के इ वाला वीडियो में तो लोग वाला वीडियो के शुरू से लेके लास्ट तक देख लेंगे। बाकी तो हमारे चैनल के सब्सक्राइब निकले के लिए तभी सब्सक्राइब करके हमसे जुड़ चलेंगे। तो भाई तो लोग के सबसे पहले बता दी कि हाँ हम पातरे पातर मोर सैया वाला गाना के लिखले क्या होता। गाना के लिखल बनल कुंदन प्रीत। अरे गाना के लिखल बनल कुंदन प्रीत। बाकी तो लोग के वाला गाना में म्यूजिक सुने के मिली श्याम सुंदर के। अरे म्यूजिक डायरेक्टर बनल श्याम सुंदर। बाकी वाला गाना बतावल जाता है कि खेसारी लाल यादव के बहुत ही खतरनाक मस्त जबरदस्त हिट हुई। बाकी वाला जौन गाना के टाइटल बा वाला टाइटल थोड़ा ज़्यादा ही बड़ा रख दिया बा। और वाला जौन टाइटल के पढ़े में चाहे बोले में थोड़ा दूसरे मतलब बोली निकला था। बाकी टाइटल बहुत ही बड़ा हो गया बा। थोड़ा सा छोटा करके और शॉर्टकट में टाइटल रखे के चाहिए ताकि अच्छा दिखे। बाकी वाला गाना में तो लोग वीडियो फॉर्मेट में देखे के मिले खेसारी लाल यादव और खुशी यादव। खेसारी लाल यादव और खुशी यादव के साथ वाले वाला वीडियो देखे के मिली। बाकी वाला गाना बतावल जाता है खेसारी लाल यादव के बहुत ही जबरदस्त मस्त खतरनाक महा खतरनाक हुई। बाकी वाला जौन गाना बा तो सिंगल गाना होकर बा सिर्फ खेसारी लाल यादव गइले बनन। बाकी फीमेल सिंगर केहू भी नहीं के गइले सिर्फ खेसारी लाल यादव के आवाज़ में तो लोग के वाला गाना सुने के मिली। बाकी वाला गाना जौन बा तो आदि शक्ति फिल्म सारे हम पहले खेसारी लाल यादव के यही पर बहुत सारा गाना ऐसा बा तो हिट गल बा। 200 मिलियन 300 400 मिलियन तक गाना गल बा खेसारी लाल यादव के आदि शक्ति फिल्म्स के यूट्यूब चैनल पे। बाकी वही चैनल से खेसारी लाल यादव के गाना फिर से आ रहा बा। पहले के चैनल से गाय के एग्रीमेंट के चलते खेसारी लाल यादव के वाला चैनल से गाना ना आवत रहा। बाकी अब गाना रिलीज होकर जा रहा बा हम पातरे पातर मोर सैया। बाकी वाला गाना जौन बा तो आदि शक्ति फिल्म से रिलीज हुई 26 तारीख के। आ रहे हैं 26 तारीख के 7:20 में खेसारी लाल यादव के वाला गाना आदि शक्ति फिल्म्स के यूट्यूब चैनल पर गाना रिलीज कर दी। तो वाला गाना के मिस मत कर लें। गाना के जरूर सुने लें। क्या कि खेसारी लाल यादव के वाला गाना बतावल जाता है कि बहुत ही जबरदस्त बेस्ट और मस्त होके अलबा। क्या कि म्यूजिक डायरेक्टर श्याम सुंदर बनन और खेसारी लाल यादव के लाइफ में बहुत सारा ऐसा म्यूजिक दिल बनन श्याम सुंदर जो म्यूजिक बहुत ही खतरनाक रहेला। और वाला म्यूजिक में डांस करे में चाहे सुने में बहुत ही मजा आवेला। बाकी श्याम सुंदर के म्यूजिक और कुंदन प्रीत के गाना लिखल हुआ आ रहा बस 26 तारीख के 7:20 में आदि शक्ति फिल्म्स के यूट्यूब चैनल पे। बाकी तो के वीडियो कैसा लगा अच्छा लगा तो लाइक कर लें, चैनल को सब्सक्राइब कर लें, वीडियो को शेयर कर लें। बाकी तो भी खेसारी लाल यादव को फैन बढ़ लें तो अच्छा से कमेंट जरूर कर लें। बाकी यहाँ तक वीडियो देखे का बहुत